दशकोटि सम्यक सम्बुद्धयात वन्दना। पूज्य गुरुवर धम्मवती गुरुमांयात नं वन्दना। अले झी थन थकालिपिं गुरुमां, श्रद्धेय प्रज्ञावती गुरुमां सहित सकलें थकालिपिं गुरुमांपिन्त वन्दना। क्वकालिपिं गुरुमांपिं व थन झायादीपिं बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा धकाः कामना यानाच्वना। अले झीगु थ्व फेसबुक, धर्मकीर्ति फेसबुक मार्फतं धर्म उपदेश न्यनाच्वंपिन्त नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा, बोधि च्यानल मार्फतं धर्म उपदेश न्यनाच्वनादीपिं नं सकसितं नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा धकाः कामना याना। अले झी थ्व फेसबुक मार्फतं सुलभ यानाः छेँय् छेँय् थ्यंकाः सकसितं अःपुक सुलभ तरिकां धर्म उपदेश न्यनेत सहयोग यानादीपिं कर्मीपिं केशव महर्जनयात नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा। बोधि टिभी परिवारया हरिप्रसाद उपासक दाइत नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा धकाः कामना याना। सकसियां सुखी जुइमा, निरोगी जुइमा। जिं थौं धर्मदेशना यायेत्यनागु खः, मंगल सूत्रया विषय खः। झीसं सन्हु पतिकं कना वयागु मंगल सूत्र खःसा थुसि झी अष्टमी व सन्हु छगू छगू लानाच्वंगु थ्व वर्षय् यक्व महिना निकः स्वकः प्यकः हे वने धुंकल ला। अय्‌जूगुलिं 2 महिना छकः छकः जक झी मंगल सूत्र न्ह्याना वनाच्वंगु धायेमाल। आः थौं जिं मंगल सूत्रया उपदेश कनेत्यनागु जिगु शीर्षक खः, कालेन धम्मस्सवनं एतं मङ्गलमुत्तमं। थ्व धाःगु छु धाःगु ले धाःसा, झीसं बेला बखतय् झीसं धर्म उपदेश छलफल यायेगु, धर्म श्रवण यायेगु, धर्म न्यनेगु नं तःधंगु मंगल खः धकाः धयाबिज्यानातःगु खः ला। अले थुकिया न्हापा 2 महिना न्ह्यः धायेमाल का ला। थुकिया न्हापा झीसं छु उपदेश न्यनागु ले धाःसा, मंगल सूत्रया 25औं, थौं 26 नम्बरया कालेन धम्मस्सवनं एतं मङ्गलमुत्तमं धकाः खःसा न्हापाया कृतज्ञता धकाः झीसं 25 नम्बरय् कृतज्ञता जुइमाःगु विषय ला। आः थ्व कृतज्ञता जुइमाःगु विषय जिं छिकपिन्त कनेत्यनागु छकूचा लुमंकेत्यनागु लागि जक जिं थन विवरण छकूचा धायेत्यनागु खः। झी श्रद्धेय जवनवती गुरुमां नं न्हापा कना बिज्यायेधुंकल। झी धर्मय् च्वनाच्वंपिं मनूतय्‌सं सकसियां नं झीसं छु यायेमाः? कृतज्ञ गुण नं म्हसीकेमाः। कृतज्ञ गुण धयागु छु? यदि सुनानं झीत फुचाः ग्वाहालि याइपिं दइ, झीत ग्वाहालि सहयोग याइ, भतिचा जक ग्वाहालि सहयोग याःपिन्त नं झीसं लुमंका तयेमाः, इमिगु प्रति गुणत झीसं, इमिगु गुणत झीसं लुमंकाः वय्‌के बापत झीसं सहयोग सेवा नं यायेमाः। कृतज्ञ गुण धयागु गुण, कर्पिन्सं यानातःगु गुणत ल्वःममंका छ्वयेगुत हे कृतज्ञ गुण धाइ ला। अय्‌जूगुलिं झीसं थौं झी संसारय् कृतज्ञ गुण याइपिं यक्व दु। अले व स्वयाः नं भतिचा जक गुण याइपिं यक्व दु। अले गुणत झीसं ल्वःमंका छ्वइपिं हे भचा दु। अले उकिं नं गुणया बापत कदर याइपिं झन भतिचा जक दु। अय्‌जूगुलिं झीसं कर्पिन्सं यानातःगु उपकार गुणयात झीसं उकिया बापत झीसं नं गुण ल्वःममंकुसे यानातःपिं गुण यानातःपिं गुणकारीपिं मांबौ, गुरु, आचार्य सकसितं नं झीसं छु यायेमाः? झीसं सेवा टहल यायेगु झीगु कर्तव्य धकाः। अले झीत मेपिन्सं नं, झीत ग्वाहालि याइपिन्त नं इमिसं याःगु गुण कदर यानाः इमित नं झीसं बेला बखतय् फुचाः ग्वाहालि यानाः झीसं उकित गुण बापत उइत झीसं गुणं हे झीसं परिणाम उइत चाहिँ गुण पुला बियुइत झीसं कृतज्ञ गुण म्हस्यूपिं धाइ। थ्व चाहिँ न्हापा वंगु जुल। आः थ्व जिं थुकिया विषय धायेत्यनागु मखु। थौं जिगु विषय खः, कालेन धम्मस्सवनं एतं मङ्गलमुत्तमंया बारे कनेत्यनागु खः। थ्व कालेन धम्मस्सवनं एतं मङ्गलमुत्तमं धयागु विषय चाहिँ झी बेला बखतय् धर्म थें छिकपिन्सं नं न्यं झायाच्वं बिज्यानाच्वंगु खः। झी थें बेला बखतय् धर्म श्रवण यायेगु न्यनेगु पति झी दत धायेव हे झी पाप कर्म अलग जुइ फइ हं ला। कालेन धम्मस्सवनं का झीसं बेला बखतय्, आः झीसं महिनौं महिनौं मला 1 वर्ष लिपा न्यन धायेव, 1 वर्ष झीसं न्यना यात धायेव, उकित कालेन धम्मस्सवनं धाइ मखु हं। झीसं बेला बखतय् धर्म श्रवण न्यंपिं जुइ मखु हं। अझ थुके गुलिं गुलिं विद्वानपिन्सं धयाबिज्यानातःगु दु कि झी महिनाय्, हप्ताय् छकः, न्हय्न्हु च्यान्हुइ छकः जक झीसं चाहिँ समय समयबलय् धर्म उपदेश श्रवण यायेगु, न्यनेगु झीसं बानी दु। अझ गुलि गुलिस्यां थ्व धर्मयात न्यनाः नं थुकिया मथू छलफल याइ नि, साकच्छा धाइ नि ला, अय् यायेगु नं झन् तःधंगु मंगल खः। अय्जूगुलिं थ्व बेला बखतय् धर्म श्रवण यायेबलय् झीके छु जुइ? झीगु छेँय् छेँय् बमफु लायेगु धू थाना वइ कि मवइ? धू थानाः फोहोर जुया वइ। बेला बखतय् झीसं सफा मयाःसा झी मला अंगलय् गन गन माकुराया जाल थाना वइ, छु छु थाना वइ ला। आः झीसं नं झी मनू मनूतय् पुचलय् च्वनीबलय्, मनू मनूतय् पुचःया माहौलय् च्वनीबलय् झीत नाना प्रकारया झीके क्लेश थाना वइ हला। झी मनू जन्म जक जुइबलय् झीगु मन निर्मल स्वच्छ जुइ खःसा झीगु मनूतय् वातावरणं च्वच्वं हे झी मनूतय् मनय् छु खिति थाना वइ, क्लेश थाना वइ। व माहौलं झीत छु याइ? झीत दुर्गन्धित नं याइ। अय्जूगुलिं झी थ्व धर्म देशना छकः बरोबर झीसं न्यनाच्वनेगु, श्रवण यायेगु बानी दत, थुके छलफल नं याना यंकेगु बानी दत धाःसा झीसं कालेन धम्मस्सवनं धकाः झीसं बेला बखतय् धर्म उपदेश न्यंपिं जुइ धयातःगु। आः छिकपिं ला भाग्यमानी का ला, बिहारय् वयाः, तर भाग्यमानी जूसां नं थन उपदेश न्यंगु, थन हे प्वंका थइके फीबलय् भतिचा भाग्य दइ मखु थें च्वं ला। झीसं चाहिँ बेला बखतय् धर्म ला थन न्हिं न्हिं न्यं वयाच्वंगु दु का। आः थुके धयातःगु अनुसारं झीसं न्हय्न्हु वा च्यान्हुइ छकः छकः थ्व धर्म उपदेश न्यनाच्वनेगु बानी दत धायेगु झी क्लेश कम याना यंके फइगु, झीके अवस्था क्षमता दयावनी हं। आः झीसं संस्कार दय्के माःनि मला ला। संस्कार भिंगु पिना वंसा जक झीत भिंगु जुइ। आः झीसं माहौलय् च्वनीबलय् छम्हं मेम्हय्सित स्यंकेत, छम्हं मेपिं थाहां वःगु स्वये मफुत तुति सल्लाह नं थःपिन्सं मला उके खः मखु हे झीसं छु जुइ मखु, उकेत छुटे मयासें, उकेत महसुस मयासें, आः झीसं सुइतं सुं मिले जुयाच्वंपिं खंसा उइत बाय्क बियो मला, उइपट्टि मनय् छु याना बियो? उइ मनय् छु याना बियो? वचन। उइ मनय् विष घोले याना बियो का ला, बाय्क बियो। अयो अयो मनूतय् बिचय् नं अयोपट्टि कुकर्म, दुष्कर्म याइपिं नं झी मनूतय् हे कारणं यानाः झी छु जुइ? कुकर्म पाप याइपिं नं झीपिं हे जुइ का। अले अय्जूगुलिं झीसं थ्व बेला बखतय् धर्म श्रवण न्यना न्यना झीसं चाहिँ थःके दुगु क्लेश चाय्का चाय्का चीका यंके फत धायेगु छु जुइ? अले जक झी सुगति वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्मयात प्रतिपालन याःपिं जुइ ला। अय्जूगुलिं आः थन अंगुत्तर निकायय् झीसं धर्म श्रवण यायेबलय् न्यागू फल दइ धकाः धयातःगु छिकपिन्सं न्यने नं ला। न्हापा झी चमेली गुरुमां बरोबर छिकपिन्त न्यनाच्वनी लुमंला। झीसं न्यागू फल छु? धर्म देशना न्यना झी अंगुत्तर निकायय् पञ्चपण्णासकय् न्यागू फल दइ धकाः कना तया बिज्याःगु दु। झीसं धर्म श्रवण थें बरोबर धर्म उपदेश न्यनेगु बानी दत धायेगु झीसं न्यने मनंगु धर्म ज्ञान झीसं न्यने खनी हला, एक नम्बरया। अले न्यनेत झी बरोबर न्यनाच्वंसा छु जुइ? हानं व हे धर्म देशना न्यनातःगु ज्ञानत हानं बरोबर छु जुइ? दोहोरे दोहोरे यानाः झीसं न्यने खं कि मखं? खं हला। आः झी थन गुरुमां न्हापा न्हापा गुलि कना तया बिज्याःगु ला। आः वसपोल गुरुमां कना बिज्यानातःगु, झी भगवान बुद्धं स्यनेकने याना बिज्याःगु, व हे दोहोरे जुया वःगु मखु ला? खः नि ला। अय्जूगुलिं निनिनंगु धर्म उपदेश ज्ञान गुण दइ, हानं दोहोरे दोहोरे यानाः न्यने दइ। अले 3 नम्बरय् मनय् च्वंगु शंका निवारण जुइ हला। झी मनय् अनेक शंका जुइ, व शंका निवारण जुयावनीगु नं 3 नम्बरया खःसा, 4 नम्बरया, 4 नम्बरया, 3 नम्बरया मनय् शंका निवारण खःसा 4 नम्बरया दृष्टि तप्यनी। झी ला अनेक दृष्टि, मला झीगुपट्टि मिथ्या दृष्टि धारणा, व धाःगु नं खः, व धाःगु नं खः। झी थन बुद्ध दँ थन झी मला बुद्ध पुजा यायेबलय् फुक्क भगवान बुद्धया शरणय् वनेगु खः धाःसा झी हानं मेगु शरणय् मवंकं झीत मन शान्त जू ला? मजू नि ला। झी मेमेगु नं शरणय् नं वनेमानिपिं। अय्जूगुलिं झीसं दृष्टि तप्यंगु धर्म उपदेश बरोबर न्यनाः दृष्टि नं तप्यनी। अले मेगु साथसाथै झी छु जुइ? 5 नम्बरय् चित्त विशुद्धि। चित्त विशुद्धि धाःगु, चित्तय् च्वंगु मल खितित झीसं मदय्‌का छ्वये फइ धाःगु का। चित्तय् अनेकौं धू क्लेशत झीसं झीके थाहा वइ, व क्लेशं अलग जुइ फइगु नं थ्व झीसं धर्मदेशना बरोबर न्यनेगु बानी दत धाःबलय् थ्व न्यागू फल दइ धकाः थ्व अंगुत्तर निकाय पञ्चपण्णासकय् धयाबिज्यानातःगु थ्व खः, थ्व फाइदात न्यागू खः ला। आः जिं छिकपिन्त झी थ्व न्यागू हे सिलसिलायापति घटना छगू कने। झीसं भगवान बुद्धया पालय्‌म्ह तसकं नांजाःम्ह उपासक सु खः? अनाथपिण्डिक महाजन सुनानं मधाः ला? आ? छु धया? मखु, उपासक धयागु जिं ला। अनाथपिण्डिक महाजन धइम्ह नाथ मरुपिं, शरण मरुपिन्त नाथ जुयाः थःम्हेसियां यायेमाःगु दान पुण्य धर्म सकसितं मला थःम्हेसियां याःगु दान पारमिता धायेमाल का ला। पूवंकेगु लागि सकसियां मला सहारा मरुपिन्त नाथ जुयाबी, छगू चाहिँ मला भोजन गरिबपिन्त दान बिया, आहार दान बिया, इमिपति भोक मेटे यानाब्यू, मला थःम्हेसियां फुचाःगु कर्पिन्त सेवा याना दान उपकार, दान याना मला दान पुण्य सञ्चित यानादीम्ह अनाथपिण्डिक महाजन वसपोल भगवान बुद्धया छु खः? छु खः? उपासक मखु ला? नांजाःम्ह उपासक खः। अले व उपासकया छेँय् मला यक्व दास दासीत नं दु नि ला। यक्व साहुपिन्थाय् यक्व यक्व सेवकत मला तइतःपिं च्यःत धाइ नि ला झीसं। अयो सेवकपिं दु। अले व सेवकत मध्ये छम्ह नं तसकं चलाखम्ह, तसकं मला बुद्धि नं दुम्ह, इमानदारीम्ह छम्ह पूर्णिका धइम्ह दासी छम्ह दु हला, मिसाम्ह। अले व पूर्णिका दासी धाःम्ह नं आः न्हापा भगवान बुद्धया वसपोल अनाथपिण्डिक मला भगवान बुद्धया उपस्थानय् यक्व बिज्याना, थःम्हेसियां यक्व दान पुण्य यायेमाः, अनाथपिन्त नं थःपति थः महल धायेगु छु धायेगु, थः वय्‌कःया छेँय् यक्व मला दान प्रदान यायेत ला ग्वःरा ल्वखा चाय्‌काः दान बियाच्वंम्ह खःसा, अले वय्‌कःया छेँय् छम्ह नं थ्व पूर्णिका दासी धइम्ह छम्ह च्यः तइतःम्ह दु। अले वय्‌कः व च्यः नं वसपोल, व अनाथपिण्डिक महाजन यक्व दान याइम्ह जूबलय् भगवान बुद्ध नं अन यक्व, व भगवान बुद्धया उपस्थानय् नं यक्व सेवा टहल याइम्ह जूबलय् भगवान बुद्ध नं अन अनाथपिण्डिक महाजनया छेँय् नं बिज्याइ हे जुल, भोजन बिज्याइ जुल, अले थें दान पुण्य कार्यक्रम यक्व याइ जूलिं व पूर्णिका दासीं नं थःम्हेसियां फुचाःबलय् थःगु समय दुबलय् ध्यान बियाः उपदेश न्यनीम्ह जुयाच्वन हला। अले उपदेश न्यनाच्वंच्वं उइत नं दुने आः न्हाचः धया नि शंका निवारण जुइ, मला झी चित्त शुद्ध जुइ ला। अले वय्‌कःया पूर्णिका उपासिकाया आः पहिला पहिला सुरुइ धर्म मन्यंबलय् जक इमानदार जुइ मसःसां वसपोल भगवान बुद्धया उपदेश अन बरोबर थः साहु नं कंक्यु, थः नं न्यनेगु यानाच्वंगु अवस्था सिलसिला जूबलय् इमि नं ज्याया फुर्सतय् न्यने खंबलय् इमिसं नं धर्म उपदेश न्यंबलय् वय्‌कः पूर्णिका दासीया नं मन स्वच्छ जुयाः निर्मल मला छगू चाहिँ थः सेविका जुयाः च्वनाच्वंसां नं इमानदारीपूर्वक थन थःम्हेसियां साहुपिन्त ज्या ग्वाहालि बियाच्वंम्ह जुल। अले ज्या ग्वाहालि बियाच्वंच्वं आः व ला ज्ञान यक्व न्यंबलय् नं तसकं चलाख नं जुल। चलाखम्ह जुल। अले छकः वय्‌कः चाहिँ अचिरवती नदी, मला लः काः वने धकाः सुथ न्हापनं लः काः वं। थःम्हं घः ज्वनाः लः काः वं धायेमाल का। लः काः वनाच्वंगु अवस्थाय् अन अचिरवती नदी मेम्ह छम्ह नं अन श्रावस्ती नगरय् लिक्क लिक्क लाःम्ह छम्ह ब्राह्मण नं म्वःल्हुइत सुथ न्हापनं अन ख्वाउँसे लखं थुर थुर खाक स्यू स्यू हाः। झीसं क्वाः ला ख्वाउँ लः वइबलय् झी म्वःल्हुइबलय् नं स्यू स्यू हाली नि, माली हाली ला। अले व बुरा बाज्या नं, बर्मो बाज्या नं स्यू स्यू हालाः ख्वाउँ लखं दुबय् यानाः म्वःल्हुयाः थः मला व ब्राह्मणतय् यायेमाःपति चर्या थें आः इमि छु यायेमाः व अन च्वनाः स्यू स्यू हाय्‌क म्वःल्हुयाः इमि यानाच्वन। अले यानाच्वंबलय् व चलाखम्ह थ्व पूर्णिका दासीं स्वये मफुत। थ्व जि ला मखु ला थ्व चिकु अवस्थाय् जिमि साहुपिं तःचाइ, जिमि साहुपिन्सं जितः छुं धाइ ला धकाः ग्यानाः जक जि लः काः वयागु न्हापां। तर थ्व ब्रह्मु बाज्या, थ्व ब्रह्मु बाज्या ला अय् ख्वाउँक स्यू स्यू हाय्‌क, आः झीसं सा बुरापिं जुल धायेवं ला थौंकन्हय् दमदिमिया ल्वय् दुसा अय् ख्वाउँक म्वाःलि ज्यू ला? ला झन हे चापे जुइ नि झी ला ख्वाउँक भतिचा, थौंकन्हय् मुसु वइबलय् ला भतिचा ख्वाउँक जुइ मज्यू, झीत मुसु वः चापे जुइ धाःसा, आः व ब्रह्मु बाज्या स्यू स्यू हाय्‌कं ख्वाउँक लखय् म्वाःलियाच्वंगु खनाः ला वइत ला स्वये हे मफु। अले व सुंक च्वने मफया, ए बाज्या, ए बाज्या धकाः वं चाहिँ न्यन लिक्क वनाः। ए बाज्या, ए बाज्या, छि छाय् आंकुन थ्व ख्वाउँ अवस्थाय् सु खनाः ग्यानाः ख्वाउँक म्वाःलि वयो धाल। जि ला जिमि साहु महाजनपिं, साहुपिन्सं जितः तयातःम्ह च्यः भ्वातिं जुयाः जक जि चाहिँ जिमि साहुपिन्सं ब्वःबी धकाः जक जि थन ख्वाउँक चिकुक पिहां वयाः जि लः काः वयो खः। छि छाय् ग्यानाः म्वाःलि वयो ला थ्व ख्वाउँक, अय् चिकुबलय् थ्व बुढेसकालय् नं थ्व ख्वाउँक अचिरोति नदी थ्यंक म्वाःलि वये माः ला धाःबलय् व ब्रह्मु बाज्यां छु धाल? मखु मै, जि थन म्वाःलि वयो ध्येउ, जिं आः बेला बखतय् यक्व पाप यानातयागु दु। व पापं चीकेगु लागि जि थौं ख्वाउँक म्वाःलि वयो, जि सु खनाः नं ग्यानाः चाहिँ थन म्वाःलि वयो मखु। जि ला थःपति पाप कर्म थ्व नदी वयाः म्वाःलिबलय् नदीं चाहिँ लखं चुइका छ्वइ ला धकाः वयो धाल। अले व चलाखम्ह मला पूर्णिका दासी को थ्व व ला चलाख नि ला, आः झी भगवान बुद्धया शुद्ध धर्म न्यनाच्वंम्ह। अले वं हानं न्यन, ए ब्रह्मु बाज्या, छिं थ्व चाहिँ लखं म्वाःलिया छिगु पाप कर्म धात्थें चुइकः यंकी खःसा, अन पुखुलिइ च्वंपिं न्यां, कछुवा, भ्याउतो, भ्युतो मला दक्व, दक्व जमिनय् च्वइपिं च्वनीपिं, इपिं ला न्ह्याबलें च्वनाच्वनी, अले इपिं ला झन हे लखं इमिगु पाप कर्म चुइकः यंकीसा, छिं यानातःगु धर्म नं ला चुइकः यंकी धकाः व पूर्णिका दासीं धाल। अले व ब्रह्मु बाज्या ला छु जुल? अलमलय् जुल। एहे, थ्व छम्ह मै, थ्व मला छम्ह मिसाम्हेस्यां जितः थथे धाल। यदि चाहिँ जिं थ्व लखं म्वाःलुयाः जिगु पाप कर्म चुइकी खःसा, सायद जिगु धर्म नं जि म्वाःलुयाः चुइकः यंकी जुइ फु। थ्वं ला बांलाःगु हे खँ कंगु खः, जि गुबलें सोचे मयाना धकाः। हानं न्यन, ए मैया, ए मेजु, ए मेजु धकाः न्यन। छाय् छिं जितः चाहिँ थथे थज्याःपति प्रश्न न्यनेगु? छि ला चलाख तसकं मला बुद्धि दु थें, छिं गय् सीकल ले धकाः धाल। थ्व चाहिँ पाप नं चुइकी, पाप जक चुइकी मखु, धर्म नं चुइकी धाःगु ला ठीक हे खँ खः छिं धाःगु। छिं थज्याःगु खँ गय् ल्हाये सः ले? जिमिगु धर्म अय् मखु, जिमि मालिकपिं वसपोल भगवान बुद्धयापति धर्मय् मला तसकं श्रद्धा भक्ति दुम्ह वसपोल भगवान बुद्धया धर्मया मला उपासक जुयाच्वंम्ह जिमि मालिक खः। जिमिसं बरोबर वसपोल भगवान बुद्धयापाखें धर्म न्यनाच्वनागुलिं जिमिसं चाहिँ धर्म धयागु गुकथं थुइकेगु ले धाःसा सुइत नं दुःख मबीगु, सुइत नं मला मनय् चोट मबीगु, सुइत नं पंगलः मजुइक म्वायेगु, कर्पिन्त सेवा यायेगु, कर्पिन्त उपकार यायेगु, मछिंथाय् मचाःथाय् थःम्हस्यां ग्वाहालि यायेगु, व जक जिमिगु धर्म धकाः वं वइत ब्रह्मु बाज्यात थुइकल। ओहो, थ्व ला धात्थें खः खः। थ्व धर्म ला जिं गबलें थें चित्त शुद्ध यायेगु हे तःधंगु धर्म खः धकाः वं चाहिँ व ब्रह्मु बाज्यात थुइका बिल। जिमिगु वसपोल भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु सिनकन याना बिज्याःगु हे मुख्य धर्म धयागु चित्त शुद्ध यानाः चित्त निर्मल यायेगु, चित्तं हे अनेक पाप कर्म याइगु खः। अय्जूगुलिं जिमिसं सय्कातयागु धर्म धयागु धात्थें सही धर्म हे चित्तयात झीसं मला निर्मल यानाः चित्तयात शुद्ध यायेगु, कर्पिन्त दुःख मबीगु व हे धर्म खः धाःबलय्, ओहो, खास ला थ्व हे धर्म खः। जि उलिमछि थ्व ब्राह्मण धर्मय् च्वनाः जि थज्याःगु गबलें न्यने मनं। अय्सा जितः नं छिमिगुपति छिमि गुरु नापलाका ब्यु। जि नं छु जुल? छिमि गुरुयात नापलानाः धर्म कर्म सय्कः वयेगु जि नं इच्छा दु धाल। अय्सा जि च्वनेगु थाय् मला थें श्रावस्ती नगरय् खः, थन थन वा, अले जिमि थन धर्म देशना जुइ धकाः वं क्यना यंकल। जिमि मालिक च्वनेगु थाय् थन बेला बखतय् थन चाहिँ वसपोल भगवान बुद्ध बिज्याइ दु। छि नं थन झायाः धर्म उपदेश न्यनाः चित्त शुद्ध यानाः भिंगु मार्गय् वनेगु सय्‌कि धकाः व पूर्णिका दासीं वय्‌कः ब्राह्मणत ज्ञान बुद्धि बिल। अले वय्‌कः तसकं खुसि जुयाः, अय्‌सा ए मै, छितः जिं आः, छिं जितः तसकं मन प्रसन्न जुइगु पति जितः ज्ञान बुद्धि बिल, धर्म स्यन। आः जिं चाहिँ छि नाप हे वयाः वसपोल भगवान बुद्धया उपदेश न्यं वयेगु जुल। अले व छितः जिं आः छगू उपहार, धर्म स्वरूप उपहार नं बी। थ्व चाहिँ आः न्हापा न्हापायापिं धोती चीगु चलन दु नि ला, उके धोती तइतःगु का। गा धाःसा धोती छां, व छगू उपहार बी धकाः खुसि जुल। अले वय्‌कः पूर्णिका दासीं छु धाल, मखु, जितः आम छुं नं आवश्यक मजू बाज्या। छिं चाहिँ धात्थें छि मनं खुसि जुयागु खः धयागु खःसा, छिं नं वसपोल भगवान बुद्धया धर्मयात श्रवण यानाः, न्यनाः, उपदेश न्यनाः छिं नं मनय् च्वंगु, मला, चित्त, मनय् चित्त शुद्ध यानाः, मन निर्मल यानाः, मनयात, मला, भिं भिं कुशल धर्म सञ्चित यानादिसँ। थ्व पति अन्धविश्वास, थ्व चाहिँ लखं धर्म पाप चुइकी धयागु मनय् अय् पति अन्धोल शंका, मला, व चाहिँ चीकाः भगवान बुद्धया शरणय् झासँ धकाः वं धाःबलय् वं थःम्हेस्यां अय् कायेगु नं इच्छा मयाः। अय्‌जूगुलिं झीसं छु मतिइ तयेमाल थन धायेत्यंगु आः वय्‌कः ब्राह्मणया छु जुल? सही धर्मय् वने मसःम्ह छु जुल? वसपोल भगवान बुद्धया। अले वय्‌कःया मन याउँसे च्वनाः अले भगवान बुद्धया अन धर्म देशना उपदेश याइगु अवस्थाय् व नं बेला बखतय् धर्म उपदेश न्यं थः छु जुल? मनयात नं सफा यायेगु पति वं चाहिँ प्रयत्न यात, शंका नं निवारण जुल। ला धर्म सही छु धयागु नं सीका काये फत। अय्‌जूगुलिं थ्व छगू उदाहरण थ्व खःसा, आः मेगु छगू नं झीसं धर्म उपदेश न्यनीबलय् छु जुइ? चित्त विशुद्धि जुइ धयागु, चित्तयात निर्मल जुइ ला, चित्तयात पाप कर्म अलग्ग जुइगु लागि थथे बेला बखतय् धर्म उपदेश न्यना वन धायेगु झीगु चाहिँ चित्त शान्त जुयाः झी निर्वाण ज्ञान थ्यंक लाभ याना काये फइ। आः उकिया लागि छगू जिं छिकपिन्त छम्ह शोकाकुलित जुयाच्वंम्ह मुण्ड धइम्ह जुजुया पति छगू उदाहरण नं कने त्यना। थन आः थुके चाहिँ थ्व प्रेम वर्गया छगू जिं गाथा थन उल्लेख याये त्यना। पेमतो जायति शोको, पेमतो जायति भयं, पेमतो विपमुत्तस्स नत्थि शोको कुतो भयं। धाःगु छु धाःगु धाःसा प्रेमं झीत शोक उत्पन्न जुइ, प्रेमं झीत भय उत्पन्न जुइ, प्रेमं मुक्त जुइपिन्त शोक नं दइ मखु, भय गन उत्पन्न जुइ धयागु थ्व चाहिँ वसपोल भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्याःगु थ्व छगू, थ्व चाहिँ प्रेमं अलग्ग जुल छु जुइ धइगु विषय आः जिं छिकपिन्त छगू प्रत्यक्ष उदाहरण, छगू मेगु उदाहरण उपमा छगू नं बी त्यना। न्हापा मुण्ड धइम्ह जुजु छम्ह, मला, अथे थ्व गन ले धाःसा पाटलिपुत्र धइगु नगरय्, पटना शहरय् छम्ह जुजु दु जुयाच्वन। अले व जुजु, मला, देशय् जुजुपिं ला अप्वः मिस्त नाप जक यक्व सम्बन्ध तया जुइमानि ला। आः थ्व जुजुया छम्ह महारानी तसकं सुन्दरीम्ह बांलाःम्ह महारानी दु जुयाच्वन। अले व महारानी नाप तसकं बांलाक क्वातुक सम्बन्ध तयाः व चाहिँ थःगु जीवन बिते यानाच्वन। बिते याना च्वंच्वं च्वंच्वं व महारानी तसकं बांलाः। अले चाहिँ मला इमि ला तसकं जीवन, थःपिनि जीवन ला तसकं खुसी साथ, प्रेम साथ जीवन बिते याना च्वंच्वं च्वंच्वं जुजुया छन्हु चाहिँ छु जुल? तसकं बांलाःम्ह, तसकं सुन्दरीम्ह, थः यःम्ह व महारानी छन्हु म्ह मफयाः सित ला। अले सीबलय् व जुजुं छकलं आः थःपिं यःपिन्त छकलं त्याग याये फइ ला झीसं? फइ ला? फइ मखुनि ला। झी छेँय् छेँय् नं थःपिनि यःपिन्त त्याग याये मफयाः गुलिं गुलिं ला मरण जुइबलय् झी छु जुइ? ख्वख्वं ख्वख्वं झी मला छु जुइ? बेहोस जुइक नं झी ख्वइपिं दु नि ला। के छु जुइ? आसक्ति अप्वः जुयाः। अले थ्व जुजुं नं थः यःम्ह महारानी मरयाः तसकं शोकाकुलित जुयाः दरबारय् छुं हे ज्या मयासें, ननं मनंसें खालि व दुने व महारानीत नं लास जले नं मयासें छगू चाहिँ नयेगु बाकस धाइ नि ला, नयेगु बाकस थें न्यागलय् तयाः, चिकं तयाः, व महारानीया लास उकी दुबे यानाः न्ह्याबलें द्यःने चाहिँ छु न्हाय्कं, न्हाय्कं दुपति खापा तयाः व महारानीत थःगु कोठाय् तयाः न्हिं न्हिं छु याइ, महाराज उकी छु शोक जुयाः, मला दुःख जुयाः, उकी लिप्त जुयाः, ख्वचुक ख्वयाः, मला छुं नं ज्या मयासें उइ जीवन यानाः व्यर्थ फुकाच्वन। अले व फुकाच्वंबलय् देशय् जनतावासीपिं नं छु जुल? का जुजुं याये माःगु राजपाट नं बांलाक मयात, जनतापिन्त नं उलि वास्ता मयाः वन। अले छु जुइ? देशय् शान्ति जुइ ला? जुइ मखुनि। अले न्ह्याबलें व जुजु ला कोठां हे पिहां मवसे छु याइ? थः महारानीत जले नं मयासें लास जक स्वयाः आसक्ति भुले जुयाः व दुने थ्व छु ला, थःम्हेस्यां धर्म ह्यः मथूसे उकी प्रेमय् आसक्ति जुयाः प्यपुनाः लिप्त जुयाः दुःखी जुयाः यानाः जीवन बिते यानाच्वन। अले मेपिं मेपिं आः मला दरबारय् च्वंपिं गुलिं गुलिं ज्ञान बुद्धि दुपिं सेनापतिपिं आः इमिसं स्वये मफुत। आः थ्व जुजुयापति, थःयापति शंका निवारण, मला थःयापति अधर्म अलग यायेत, थ्व चाहिँ प्रेमं मुक्त जुइम्ह, लिप्त जुयाच्वंम्ह जुजुयात गय् याःसा थुइसं झीसं दुःखं हटे यानाबी जी धकाः स्वःबलय् अले इमिसं नं वसपोल भगवान बुद्धयापति मला चेला छम्ह, चेला छम्हय्सित चाहिँ अन यंकाः चाहिँ थ्व चाहिँ छु याये माली, जुजुयापति दुःख दर्दं अलग यानाबी माः धकाः छम्ह भन्तेथाय् यंकाः का, महाराज, छपिं छकः थें धर्म उपदेश न्यं बिज्याहुँ। व चाहिँ छु ले धाःसा छपिन्त थौं तसकं दुःखयापति कं धाइ नि, कं ला। दुःखया कं छिगु मनय् स्वचानाच्वन। व कं लिकायेगु लागि छम्ह वसपोल भगवान बुद्धया शिष्यं जक छपिन्त व लिकानाबी फइ। थ्व चाहिँ कं मुक्त, थ्व मनय् जूगु चोट सुयाच्वंगु कं लिकायेत छपिं अन वसपोल भगवान नारद भन्तेथाय् बिज्याहुँ धकाः ब्वना यंकल। अले ब्वना यंकूबलय् वसपोल नारद भन्तें नं वय्कः थ्व जुजुइत, हला, मुन्द जुजुइत धर्म उपदेश याना बिज्यात। थ्व धर्म उपदेश याना बिज्याः वय्कलं न्यनाः थ्व चाहिँ शोक न्हाचःया थ्व हे, हला, धयाच्वनागु झीसं चाहिँ प्रेमं शोक जुइ, भय जुइ, गुम्हेस्यां प्रेमयात अलग जुइ, उइत शोक नं दइ मखु, भय गनं दइ धाःगु थ्व चाहिँ गाथा छलंग जुइक उपदेश कना बिज्यात। अले वय्कः मुन्द जुजुया मला, वय्कः थन च्वनाः चाहिँ थः महारानी धकाः तसकं यय्काः उके लालायित जुयाः, उके मोहित जुयाः, उके जक दुबे जुयाच्वंबलय् नं मनल, द्यन मद्यन, खाना मला, अले राजपाट नं मयात। अय्याबलय् छुं हे वय्कः छु जुल, छुं हे मयाःबलय् जनतापिसं दुःख खनाः अथे थ्व भन्तेपाखें उपदेश न्यने धुंकाः छु जुल, ओहो, जिं ला थयो मखु जुल। अले गुम्ह चाहिँ उइ महारानी जुयाच्वंम्ह खः, आः वं चाहिँ थन यः धकाः तसकं आसक्ति जुयाच्वन। तर वय्कःया महारानी धइम्ह मरण जुयाः गन जन्म काः वन ले धाःसा, जन्म काः थ्व अभिधर्मया छगू नं उदाहरण धइ नि ला। अले वय्कः छम्ह चाहिँ किजा, उको दु नि, महारानी जूम्ह सिनाः किजा जुल का। कि ला, कि जुयाः मेमे, किया मेम्ह यःम्ह दये धुंकल का। आः व जुजु जक छु जुयाच्वन? थः यःम्ह धकाः उके लिप्त जुयाः, आसक्ति जुयाः, भुले जुयाः, अन वय्कःया लास हे जले मयासें तक नं थः नं मनसे उके जक शोकाकुलित जुयाः दुःख दर्द थःके लिप्त जुयाच्वन। अन जुल कल थः महारानी यः धाःम्ह व अन सिनाः ला मेमे कि जुयाः, अले किया मेम्हपति श्रीमान दये धुंकल का। अले अय्जुयाः व दुने आः चाहिँ प्रत्यक्ष ज्ञान कने फुम्ह भन्ते, नारद भन्ते का छिम आः व जिं गुलिस्यां ध्यान स्यने फु, कने फु, मला क्यने फु नं जुइ नि। का स्व छिम श्रीमती गन वन? छिम श्रीमती जुयाः महारानी जुयाच्वंम्ह ला उइला मेमे छु दत? मेमे मछि श्रीमान दये धुंकल, वय्कः ला थ्व जुनि वने धुंकल। छपिं जक थ्व थुके दुःख जुयाः लिप्त जुयाः च्वनाच्वन, थ्व छुं नं फाइदा मरु धकाः धाःबलय् अले तिनि मन झस्याङ्ग वनाः दुने तसकं उइला ओहो, तसकं अछिं जुल का छु। आः मजिल, जि थुके चाहिँ लिप्त जुयाच्वने मते, थ्व जिं फुक्क दुःख सियो, गुलि नं यः धकाः थ्व महारानीया पति जि मला बसय् जि चाहिँ थथे शोक जुयाः, भय जुयाः च्वनाच्वना, जि चाहिँ थथे दुःख थःम्हेस्यां भोग यानाच्वना। थ्व ला दक्वं व्यर्थ हे खः धकाः सस्यांग वनाः थःम्हेस्यां आइन्दा जिं थ्व पति याये मखुत। आः का जिगु पति मला सेनापतित छिमिसं व फुक्क जिगु महारानीया पति लासयात जले याःसां जिल धकाः आदेश बिल। दरबारय् च्वंगु जिगु कोठाय् तयातयागु पति लास आः छिमिसं जले याःसां जिल। थौंनिसें जिगु शोक भय जिके लिप्त जुइ मखुत धकाः थः संकाय् मला भिंगु तप्यंगु दृष्टि वनाः थःम्हेस्यां धर्मयात कदर याना यंकल। अय्‌जूगुलिं झीसं थन छु धाये त्यनागु धाःसा झी थ्व धर्म देशना न्यनेगु नं धर्म श्रवण यायेगु न्यागू फाइदा दु। झीसं सीका तयेमाः। अले थ्व चाहिँ धर्म झी न्यनाः थन हे जक न्यंतले खः खः धयाः थन हे त्वःता वन धायेगु झीत फाइदा जुइ मखु। अय्‌जूगुलिं थ्व चाहिँ न्यागू धर्म देशनाया फाइदा झीसं थुइकाः सीकाः व्यवहारय् छ्यला यंकल। झीसं नं बांलाक धर्म प्रतिपालन यात। झीसं चाहिँ गथे चाहिँ व छम्ह न्हाचः पूर्णिका दासीं चाहिँ छगू सही धर्म गुकथं याये धकाः छम्ह छुं हे मचानाच्वंम्ह ब्राह्मणत धर्म सही थुकिं खः धकाः स्यनाकने याः थें झीसं नं मन शुद्ध यानाः, वचन शुद्ध यानाः, मन वचन कर्म शुद्ध याःसा जक झीगु पति सही ढंग, सही मार्ग झी वने फइ धकाः मतिइ तयाः थौंया धर्मदेशना थन हे क्वचाय्‌का छ्वये। सकस्यां नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा। भवतु सब्ब मंगलं। सुखी जुइमा। हजुर? मां मरु फोन। सुखी जुइमा नि। नां छु रे यो मांयो? झी परलोक जुयादीपिं वय्‌कः झी थः थीथी ञाति बन्धुपिन्त नं थ्व थौं धर्म श्रवण यानाः झीसं नं वय्‌कःपिन्त थ्व सुगति कामना यानाच्वना। वय्‌कःपिन्त न्ह्यागु लोकय् वंसां नं मचाः मगाः मजुइमा धकाः झीसं थौं अष्टमी नं संल्वःया दिं पालाकाः झीसं थ्व धर्म दान न्यनादीगु जुल। मरुपिं सकस्यां नं, वय्‌कःपिं जक मखु, सकस्यां नं ञाति बन्धुपिन्त नं झीसं यानागु धर्म श्रवण यानागु आनुभावं सकस्यां नं थ्व सुगति प्राप्त जुइमा, दुपिं सकस्यां आयु आरोग्य निरोगी जुइमा धकाः कामना। धर्मदाता जुयादीपिं कमल केशरी तुलाधर व सविता शिलाकारपिन्त नं आयु आरोग्य निरोगी कामना याना। अले जि न्हाचः लुमंकःम्ह जिमि गुरु झी श्रद्धेय सिंगेन मास्टर, झी थौं विश्वं न्यंकं म्हस्यूम्ह गुरु वसपोल गुरुइत नं थ्व पुण्यं नं सुगति कामना, निर्वाण सम्पत्ति कामना यानाच्वना। आः झी सकस्यां नं पहिला चाहिँ झी आः थन दातापिन्त छकः नि झी आशीर्वाद बियु जुइ। छकः सकस्यां नं थुकियात ग्रहण याना काइ। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। सुखी जुइमा, निरोगी जुइमा। थ्व धर्मदातापिन्त आयु आरोग्य निरोगी जुइमा धकाः कामना याना। आः झी थःथिति ञाति बन्धु दिवंगत जुयादीपिं सकसितं लुमंकाः झीसं पुण्यानुमोदन सकस्यां नापं यानादीत इनाप यानाच्वना। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता चम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता चम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता चम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेशन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।